आत मुंड्यांग यूट्यूब चॅनल चालू छ। चालू, चालू। हा? हा। सेवालाल दर्शन यूट्यूब चॅनल। वा, वा। भजन लाता वरवंटी तांडेम लातूरेम वेरो छ। वेरोच, वेरोच। पण सारी मलक फरायवाळो हमारे सेवालाल दर्शन यूट्यूब चॅनल छ। Channel, channel. N like करो। लाईक करो। सबस्क्राईब करो। घंटीन पकडन हला। घंटीन पकडन दाबो कन रे तू? दाबे तो एकच वात ना, हनु हला दिने तो एकच वात, हम काय अडचण छ मारा। करतानी जो बोलच महाराज, मूर्ती एक कोनी निकळी, मूर्ती सात निकळी, सातच। सात मूर्तीन लायो। बाबा। सात मूर्तीन लातानी। शाबास। हा, काई किदो? बाबा। दने केळो राजा पासा देन चालो जारो। चालो जारो ती कासाले। दने केळो राजा पासा देन चालो जारो, चालो जारो ती कासाले। Hello, hello. ए दने केळो राजा पासा देन चालो जारो। दने केळो राजा पासा देन चालो जारो, चालो जारो ती कासाले। ए व्यापार मामळो वो ना घाटो। नाराज दिवे ना तो बेटो। भाई बो। राजा पासा देन चालो जारो, चालो जारो ती कासाले। दने केळो राजा पासा देन चालो जारो, चालो जारो ती कासाले। ओ! व्यापारेर माई घाटो मळगो। वा। तिकास लेन चल जातो म्हणा। शाबास। खडा खोडन एक तिकास मारो विजू। मार। याडीर मूर्ती निकळगी। निकळगी। अनु करता करता सात मूर्ती निकळगी। निकळी, निकळी महाराज। झापा सात घर आवगो। आवगो। अन झापा सात याडीर मूर्ती मेल दिनो। मेल दिनो। आणि पूजा करेन लगो, पूजा करेन। निकळ। पूजा करेन लगो, पूजा करेन। लगाई आगो। करतानी साधू संत परमात्मा कच। का? समाजेन हमार महाराज, शिवाजी महाराज केरो तो। वा, वा। आपण कतराई जर किया कलागो। हा, हा। समाज याडी बापेर सेवा करे। करेनी। ई वात करेक्ट छ। वा। ई वात मनी मान्य छ। छ, छ। पण आपणो केर काम छ? हा। ए जगेर मीडिया छा आपणो। वा। कोण छा? मीडिया कोनी रे? मीडिया। क मन केतो जो हानो। हा, मीडिया का मेडिया कोनी। ए, वर्षे देवानी दादी तोन मेरिया करोच तो। काई क बाई ना? हावनी। ये देशेर मीडिया। मीडिया छा आपण। अनुक। आपणेन केणो लागच। लागच। आपण किया। हा, जना जग सदरीय किंवा डूब जाय। नी तो डूबरोच करन ज्यादा जर डुबाडिया। हा, हा। तो आईवी पिढी कत जायवाळ छ? कोकणे। चल गए ते कोकणे। कत जाय बा? मालम छ के? हा। काई? 18 वर्ष वेगे भजन कररो जेन मन। हा, तार पेटे सार कररो वीस। 18 वर्ष वेगे। हा। हो। देश लुटरो जेन तरी पेट धापो कोणती वागी यार। चार स्टेट कार्यक्रम कररो, चार स्टेट। चार स्टेट फररो जाबे महाराज। आंध्रा। आंध्रा। तेलंगणा। तेलंगणा। खानदेश। पाकिस्तान। पाकिस्तान। आपणच जाऊचा नी। आपणच जाऊचा। पाकिस्तान जावा नी रे। ऐ कालच तेरवी करन आये जावत। ए। हाजी बामाजीलेर। ए। हा। कोडी जावा नी आपण। हा। पण वात कस वेगी? आव। नानकीस वात कधी कधी हरदा जावस। क, क, क भिया। आज 18 वर्ष वेगेच मन। हाव। हो? 18 वर्ष। अब म तो नानक्या छू, हमार शिवाजी महाराज माती कहीक मार डोकरा सरीको छू। छ, छ, बिचारो वय दन कनावगी। ए। अरे म मरणो करन कोनी करू, आवगी बिचारे राम भाई, बुडे वेगे नी आबा, नी महाराज, हा? मार दादा सरीको छू। छ, छ। हा? हा। पण कोनी? कोनी, कोनी। मार अंग कईक उंदाळो छ। हाय, कईक बकम उंदाळो। 18 वर्ष वेरेच फक्त। हावनी, हावनी। अतरा देशेम फरूच कोई, कोई आणू। हा, आंगळी लगाय कोणती? आंगळी। कोई टच किदे कोणती? कोई टच किदे कोणती? हमार ढोलक्या वाळे मुंडो देखो तम, 1.5 महिना रेट सर्व्हिसिंग हुई। कोई मत करे। अरे, छ जगोच केरोज भडा। लोक मारे नी विजू। हा, ज्यादा दूर मत जायस तू। को काय? दूर मत तो हेट मत उतर, ऊंचच बोल। कसे ना? अरे, काल रात हानूच हेट चलेगो तू। हा। लाईट चलेगी, अंधारे कुण झडपन चलेगो, पतो लागो कोणती। मन मारे नी? हा। पण येत जगोन झापा सात। शाबास। भगवान याडी जगदंबारी विचार, हा, भक्ती करतानी। वा, वा। जेन झापा सातेर आ वेर बाद। वा, वा। धने केळो रा धनु सातेन। वा, वा। जेन धनु सातेरो जन्म हुयो। वा। पण धनु सात विजू। शाबास। साधारण मनक्या र। हा। गरीब माणस र। वा, वा। श्रीमंत कोनी र। आओ। पण वात कशी वेगी? हा, वा। ओ, हा। विचार पडे लागो। शाबास। जेन धनु सात केरे छा। वा। ई गरीब मनक्या परपंचेर माई चलाव। पण वात कशी वेगी? वा। से लोक तो काई पेरच। बोल बे। हनुरा। ए भिया। बोल, बोल। ए खेते माई तुंबाडी पेरच। अरे से लोक कोई जार लगा रे, कोई बाजरा लगा रे, कोई खेतेर माई जेर जुगोण लगा रे। वा, वा। पण जेन धनु सात केरे छा, वा। ऊ खेतेर माई जुगोण तुंबडी लगायो, तुंबडी। देव कसो तो। धारी कसो देव। ओ, पछ भगवाने सारू वा। मेहनत करणो लागेच भगवान। लागल, लागल, लागल। जरूर आवचू। ए, आदरात। एट। आहा। वेळ लागेनी ओन। वेळ लागेनी, वेळ। पोहरादेवी ती आता आयेन वेळ लागेनी। लागेनी भला। पण कन्ना? भलाया जना। आलडा। आलडा। हा, तू आलडा, वंदून मत आलडा लगा। तू आलडा। वंदून गेलं आलडा। तू आलडा रे, तू वाग्या। चार पाच नागी आणले फरो आलडा तू। कोई क भाई छोरा ना। वो ये ना आलडा बोला मी तो वंदून गेलो आलडा। कोई केरी छे। हा, जय, जय, जय। हा। हा, कोई केरीला रायनी महाराज। हमार शिवाजी महाराज को जो जीवन। हा, पाणीरो बुडबुडा छ र। सासीच कोई आयनी। कोई आयनी, कोई आयनी। भूल जाओ। भूल जाओ। आपण केरे बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, बंगला मार, माडी मार, रपिया मार, नातीपोत मार, गणगोत मार, घर मारो, दार मारो, छेळी मार, बालबच्चा मार, गावडी मार, केलडा मार, कुकडी मार, कुकडी मार, विंडा मार, विंडा मार, पिल्ला मार, माते मार, जुये तार। मारो, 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 मारो करतानी आते लगे आवगे छा। आता आवगे छा। हा। केरी कोई छे। केरी कोई छेनी। कोई मरगो तो कोई केरीला रायनी। कोई मरगो तो कोई केरीला रायनी। आयनी, आयनी महाराज। नानकीस बात को। केना? आ तोन, तोन। मन क? हा। अब काई रे गोजबा, रातीर 1 वाज रे। हनु कोनी केरो म। हा। कोई केरीला आवच काई? हा। आवच? कोई केरी छे? छे। काले मामा टांडेम नु डोकरा मरगो। कोनी मरत महाराज लोक टांडेम फेरी रे चू 15-20 दिन। मग काई लबाड बोल रोच काई बा? कशान लबाड बोलीस बा, ता ढोलक्याळो मरेन तयार छ। आ तू तो केला को बाबू जना मरूच करन ताळी। हा? हा? हमार टांडेम डोकरा मरगो। हा, मरगो। हो? हा। हमार टांडेम डोकरा मरगो, मन के महाराज भजन बोल का। अभी घर रहा हम। हम घर रू। हा। अब घर री तो चालो मको दी तीन भजन बोल लेणो। आपण बी हाट बाजार भग जावच मको सवार। म्हणजे अतरा गरीब छा आपण। अरे तू कशान मरेन गोक बजवत है? वेंडो, 10-12 एकर खेत छ आपणेन। हा। वलिती छ। छ। शाळांचं काही टेन्शन छेनी। कोई काम करानी। आयते मागाचा। मग तो सेवा भायान धोकूच बा। हा। हा, सेवा भाया। सेवा भाया। हमार महाराजेन काही मत वे देस। काही, हा? हमार महाराजेन काहीच मत वे देस। हा। वाटल्यास ढोलक्यावाल्यान किंवा हे झिलकरीन वटाले जो। अरे तू चालतो एटीएम छेनी? हानु छेनी हो। हा। पिसार बात छेनी। छे, छे। मन के भजन बोल। बोल, बोल। दी तीन भजन बोल नाखो मग। बोल ना क्या? अब दी तीन भजन बोलेर बाद। वाह। देखनी। से लोक बेठे वेरे। हा। डोकरान शेवटेर हांगोळी कराव भाक लागो। कराव, कराव। शेवटेर हांगोळी कराव। हा। अन चालो वेळ वेगी। वटान लेजान बाळे वाकला। लेजान बाळे वाकला, कोई केरी छे जगेर माई। हा। सासू केरी छे, बोडी केरी छेनी। शाबास। नणदोई केरी छेनी, नणद केरी छे। छे, छे। चालो कला वटाव डोकरान लेजान ताणी बाळे वाकला। बाळे वाकला। कुण के लागो? हा। तांडेर नायक उठो। शाबास। पण काही लोक कुके। हा। थांबो के लागो, 10 एक डोकरान बसारो। हा। अन 10 एक डोकरान बसारो, कोई दस्ती नाको, कोई के लागो। हा। हार नाकीये, कोई पिसार हार नाकीये, कोई दस्ती नाकीये, कोई धोती ढाकीये। हा। अब डोकरान हांगोळी करा नाकेन खुर्ची बसार रे। बसार रे, बसार रे। पण मरो मरा मनक्या खुर्ची बेसकू? बेसेनी। डोकरान खुर्ची बसारो तो डोकरा हेटच बतोड़। हा, बतोड़। लोक के लाग, हानू बेसेनी कला, एन काहीतरी टेकण लगावं लागस। लगाव, लगाव। अब टेकण काही लगावा? हा। टेकण लकडी दिटे हात भरभर। खुटी। ए हाते आवडी आवडी लकडी दिटे। दिटे। ये गदडीन एक लकडी। हा। ये गदडीन एक लकडी। एक लकडी। अन ऊर लकडी चुकून टट्टीम खसोडे। खसोडे। टट्टीम खसोडे, डोकरा असो बेठो वेरो। हा, जसो बोलेरो दकारो। जसो बोलेरो दकारो। हा। हो। वा। डोकरा डोकरी कन बेसगी। बेसगी। छे लोक बेठे वेरे। वा। अन डोकरी केरी। केरी, केरी। साहेबा। शाबास। लातूरेरी हाटेन जातो तो। वा, वा। मुंडीन खरिया लातो तो। हावे। मारे हातेमा देतो तो। शाबास। ओरमा नंगाल रांती ती। वा, वा। दोई जणा बेसन खाते ते। हावे। नरमी, नरमी। वा। नरमी। नरमी नरमी। मुंडेम पाणी आवगो महाराज। नरमी नरमी केम काई जरा। नरमी नरमी। हा। मार थाळीमा फेक दो तो साहेबा। साहेबा। ना दुसरी बाई क्यू केरी? हा। या कमली। ए, नाम मत ल। काय हो गं? उठन झडपीय। नाम मत ल। कोण पण? कमलीबाई नाम मत ल। म आतेर कोनी केरो। उद्या आतच या कमली। उद्या आतच बेटीच कस रे। आतच बेटीच महाराज। मन बरोबर माला बरोबर बाई केरी या कमली, तार नाम लेरो के। या कमली। हा? वेंडी वेगीची। ऐ! रो मत बेटा, रो मत। रो मत। उद्दे, कमलीबाई नाम निकळो, भाग्यवान छी बाई तू। हा, का कोनी भाग्यवान का? आप चोटे पडत करन भाग्यवान केरोची। कोनी कोनी भाग्यवान छ कमली याडी मार। हा। या वेंडी वेगी। हा, म्हणी। रो मत बेटा, रो मत। रो मत। चार दने जिंदगानी जसे मरे सारू आयदा कोई लेन कोनी। आवा। ना कमली याडी कुक। हा, ज्यादाच कर। याडी ये। आऊ। हमारो ज्ञानी साहेबा। शाबास। कनाई भांडो कोनी। वा। कनाई मारो कोनी। लोकुर घर पुरे कोनी। कसेन? डोकरा मारो जना जपेन। डोकरी केरी या। या। काई रोरी बा कमली। आ। उच मुंडी कर, उच मुंडी। आ। या, या, रो मत, रो मत बेटे। रो मत, रो मत बेटा। काई रोरी, रोणो मनो तन चार दने जिंदगानी ससे मरे सारू आयचा। आ। डोकरी कमली याडी तीसरो ढावलो करेरो। करेरो। अन परती जकोण सिब्बी उंदरेन दबाडती लायरो। लायरो। अन डोकरान अडका मेले जकोण खुटी निकळे। निकळेरो। डोकरी तीसरो ढावलो कमली याडी काई किदी? हा। साहेबा। शाबास। तारे हिसेरो। वा। तारे हिसेरो। हवा। मन का कोनी लेगो रे साहेबा। हानु केरोन सिबी जकोण वचकळन कुदेरोन डोकरार खुटी निकळेरोन डोकरा डोकरी पडेर। डोकरी उठन। याडी, कसेर काईच डोकरा बुकडी भरोच। वा। जीव तो एगो काई गे, म्हणे क्या? हा? हा? नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, आई कुणाचे। आई कुणाची, बाप कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे। कोण कुणाचे सगळे सोयरे, कोण कुणाचे सगळे सोयरे। आई कुणाचे, बाप कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे। कुणाचे सगळे सोयरे, कोण कुणाचे सगळे सोयरे। मेल्यावरती माणसा। वा। मेल्यावरती माणसा तुटतील धागे दोरे। नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी। अरे, बहीण कुणाची, वा। भाऊ कुणाचा, वा, वा, वा। बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे। बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे। कोण कुणाचे सगळे सोयरे, कोण कुणाचे सगळे सोयरे। मेल्यावरती माणसा, मेल्यावरती माणसा, मेल्यावरती माणसा, मेल्यावरती माणसा तुटतील धागे। नाही रे, नाही कुणाचे कोणी। शाबास। नाही रे, नाही कुणाचे कोणी। नाही रे, नाही कुणाचे कोणी। आता धेर भजन बोलरो छु म। वा। पण जगेम केर कुण छे? केरीज कोई छे। जते लगत रुपया कमाव जा, तते लगत रुपया रच, वते लगत लोक मारो मारो कछे। हा, वत्ता तोन पूछू छु म। हा। आजू है का? भाई कची मारो भाई। हा। साडू भाऊच मार। हा। सग्गोच सग्गो। बाजू कोई देरे ते कोनी करे नी, एकच घरेम खपे। माय साडू भाई छे, साडू भाई छे। अरे हुड। कोनी, कोनी। मार मोटे भाऊर वाया वेगो, 4-5 वरस वेगे। 4-5 वरस वेगे। वंती साळी वेती। हम दोई जण गळा बांधन डोर लाय। वा, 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 वा। दोई साडू भाऊ तम। वा, वा, वा। वा, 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 वा। वा, वा, वा। आनंद छ। आनंद, आनंद। देखनी मार भाऊन दी साळी र। हा। हम दोई भाई लियाय। दोई वेन गळा बांधन डोरन लायचा हम। कोनी? भाग्यवान छा हम बी। छा, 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 छा। एके बापेरी तीन छोरी, एकेच बापेर छोरान मळणो म्हणजे भाग्यवान छा। भाग्यवान छा का आपण टकनी निकळच को भगवान मला। काई वेनी रे। हा। का केरो छु म? का? हा, पण ये जिंदगी। हा, केरी कोई छे रे भिया। जगेम केर कोण छ? केरी कोई छे। अरे, आओ। आपण देर केरेचा विजू। वा। नासिवंत देह जाणारा सकळ, आयुष्य खातो काळ, ते सावधान, ते सावधान। मार जयसिंग भिया मन तांडेर माई जना वरुणतीन बलाय तो नी। वा। और दादार म्हणा। शाबास। जना सुखदेव महाराज, सुगुणाबाई, हम दी तीन जिलकरी, तीन भजन्या वेते। हा। सुंदर भजन हुयो तम सांभळे। शाबास। जूज हमार। वा। जेन राजकुमार भिया केरेचा। हा। वो हमने फोन एक मुकाबतर एक मिनार आंग। एक मिनार आंग तारीख देना को। तारीख दिनो। शाबास। और सब दिन मानन ताणी आमाते लगस आये। का कोनी आईस? क्यों काई? का कोनी आईस? काई का कोनी आईस? काईच कोनी। काई न महाराज रे जाव। माया कळजावच, जिवाळा कळजावच। हा, जिवाळा करज महाराज। मार काल वाया हुयो नी? हा, तो ना बकळो। मन 1.5 साले आंगच कळगो, आज फजिती वाळा तार लार जुको। जेती केरो तो वाया कर मत। माया केन कच? हा, माया। नी शिवाजी बापू। हा। संसार केन कच? संसार आज कळोज वाग्या। सासी मन आबकळो। आबकळो वाग्या। लबाड कोनी के आबकळो मन। हा। माज भजनेती आरो। हा, घरती आरो। घरती आरो। हा। अब हमार दोई रूम उच छ। उच बांध मेलोज महाराज। दोई भाई, का बांधो? दोई भाई रूम छ उच। उच का बांधो? उच का बांधो? भगवान उच ले जान वेळ लागेनी बा, उचेर उच वटा ले जाव। काई शुभ बोल भडा। है? हा। कोनी? शाबास। अब आ ना देखनी म। हा। अब भजनेन कपडा मपडा से बॅगेम भर्रो अब। हा। 7-8 जण एवढी छुबा मको। भर्रो, भर्रो। दी चार कपडा बॅगेम भरो। भरो, भरो। अन मार खटलो मार कनान हुबरगी। हा, महाराजणी आन हुबरगी। ए, महाराजणी छे। ऐ, तू महाराज जीवन लोक महाराजणी तो किये? केई नी। अरे तू सरपंच रे ती सरपंचणीन मान मळच नी। अब तू महाराज जीवन लोक, ए महाराजणी बाई तो किये? केई नी। अभी ढोलकी आळो छ। हा। येर घरे ढोलकणी बाई तो किये? हा? अन केई नी, केई नी करो तू। काई मत कनी रे। अच्छा जगत छनी। हा? हा। पछ मग का केरो छु? वा। मार खटलो मार कन आवगी। महाराजणी आवगी। हा। हा। हमार यार काई सेंट उरे ते। हा, वही कितरी मळ घेते। मग आणू मार लिदो। आब येती आंग मळच क मळे नी को कर। मळिये ना मळिये। हा। मार लिदो। शाबास। अन मार खटलो मार कन आणू हुबरगी। हुबरगी। सासी देख। देख जीवाळा। देख जीवाळा। हा। मार खटलो कुकेरी। शाबास। मन। हा। ए। आओ। ए। आओ। तू मन काय देख रोची, ववडी देख नी तू। थांब नी पण तसे। देख नी बजवडी। मन मार खटलो केरी। हा। ए। आओ। सांभळो का? कन्नी है? भारी मचकेराती बोलन महाराज। मको काई अगो? कनी आंगेर? आंगेर कनी? हा, काई नाही। काई नाही? हा। तू आप जारो छी? मन गमे निकलाव। काई लबाड बोल रोज भाई। वाह। हानू कोनी की रे? हानूच की, म वरलेज रूमेम बेटो तो भडा। मन की? हा। तू जारो छी? मार जीव लागेनी। मार मनेन को जीवेन जायज ना शिव घरे मावज मको। मको काई अगो? आंगेर तो क। आंगेर तो क। काई नाही। काई नाही। आज फडची पुसन जारो जिकलाव सवार परमेदन कुण पुसिये थू तारो सत्यानाजा। गचप गचप पुसू करज मको वाग्या घरे। अन हेटई आईनी मको। काल दोपेर धोकरो कच भडा महाराजणीन तू हुई। आईसे काही महाराज रच काही भडा। कोनी रे? सारी लोक गाऊ पेरो जाई तू मारी ना पेरो जाई। सारी लोक गाऊ पेरो जाई तू मारी ना पेरो जाई। ए सारी लोक गाऊ पेरो जाई तू मारी पेरो जाई। सारी लोक गाऊ पेरो जाई तू मारी पेरो जाई। ओ हो, से लोक गाऊ बाजरी पेरजना। शाबास। झपा 7 वेर बाद। हा। हो। वागा, तुमडी। धनुष हात। तुंबडी पेरो। तुंबडी पेरो। शाबास। तुंबडी पेरन ताणी। हवा। एर कन पिसा छेनी विदू। छेनी। गरीबेन। हवा। बाई पोरीन झालो बलायेन। वा, वा। आता मा तुंबडी करेना। वा, भाई बोल। खाऊ बेरोजगार। खाऊ बेरोजगार। से लोक तो जना बाई पोरीन बलायन चलगो। हा। बाई पोरी केला काई देवाळोच कलागो, एर माई अनाज पेरो कोणती, गहू बाजरी पेरो कोणती। शाबास। आणि एर तुंबडी माईती आपल्याला मळेवाळोच काई? काई? पण देव तारी। हा। देव तारी। देव त्याला कोण मारी? अरे डर छेनी हमार राजेश भाऊन। शाबास। राजकुमार भाऊन। हा। अरे याडी आडम आयवाळ छ, याडी आडम। हा। काल 5 तारीखे नंगारा भवनेर कार्यक्रम, पंतप्रधान नरेंद्र मोदी पौरा देवीन आयो। आयो, आयो। से लाईव्ह तम देखरे छो। हा। आयो नी? आयो। संजय राठोड याने वदन 1:30 दरम्याने माई। शाबास। ऍक्सिडेंट वेगो तो मालम छ? वाह। ऍक्सिडेंट वेगो तो सारी गाडी चुरो वेगी। हा। पण भादरेन मार लागो कोनी। मार लागो कोनी। शाबास। उ ताकत ओर कन छ, ओरे कन। छानी। देश परदेश जर हिंडो। हा, हा। हमार राजकुमार भिया देश परदेश जर हिंडो नी। वाह। भगवाने कंती छोडायवाळो ऊ छ वो। छानी। काळे कंती बचायवाळो ऊ छ। हा। पण धोको लागे देनी। शाबास। हा? पण येनच कचू म। वा। येनच कच। हवा। अरे, आईच वेळ, वेळ कत वेळ। हा, वेळेम साथ गो तो सद्गुरु। वेळेम साथ गो तो सद्गुरु। म सासू बोडी का बोलू छू ज्यादा? का? बालबच्चार का कूचू ज्यादा? का? मन ये वातेर गरज छ समाजेन। तळमळ छ आजोन। आरक्षण कर सवार। भुकोरा 15 दन जरांगे पाटील या। जो। हा। हा। सावित्रा बाईरोन मारो भजन हमार शिवाजी महाराज को हवाल। शाबास। येत कनेरी तांडेम हुयो जकोण भजन छ महाराज। वा। एक नंबर भजन को। एक नंबर। हनुमान छ रामेरो भाई रे, पण सीता छेनी भोजाई केन भजन बोल मेलो छू म। वा। एक नंबर। तळमळ चालू। उ वात ओर कन छ। छ। उ वात छ ओर कन, करतानी उ केरो छ। वा। हा। हवा। करतानी कनेरी तांडेम बोलो जकोण भजन छू मारो। छ, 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 छ। बराबर? वा, केंद्रीय चले ओज मारा, टेन्शन ल मत। आवडा मोठो छे म। ए, छे, छे, बरा। हमी कत करे बा? नानक्या। नानक्या सो महाराज जी। हा। हा। ला। हमारे राजाराम माने साहेब वरोंटी। अरे भगवंता, आता कुस कस उतरू बाबू? अरे बाप रे। राजाराम माने वरोंटीकर इंदूर सामती यांच्याकडून 100 रुपये बहुमान दिले। सेवाभाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज त्याला सुख आणि समाधान आनंद ठेव। हेच वंदन। जना से बत्यारी भी। वा। आप बाई मनक्या केरी छी तुंबडी माईती काई देवाळो छ आपणेन। शाबास। पण देखनी विजू। हा। कधी भी बाई मनक्या। हा। की दया करेवाळी। वा, वा। चली जारी छ तुंबडी करा। तुझे ना? हा। खेतेर माई, खेतेरे। माई। जना धनुष हात। हवा। से बाई मनक्यान लगा नाको। लगाय। तुंबडी का नाको। का नाको। अन आई जे एक एक तुंबडी बाई मनक्यान। दिनाको। झला दिनो, झला ज। दिनो। एक एक तुंबडी बाई मनक्यान झला दिनो। शाबास। झलायेर बाद। आओ। बदने क्यो बाई पोरीना, आतानी फोडीन दिटी ओ तुंबडीना। वा भाई बोल। पछ भगवानेर केणो, याडी जगदंबार केणो वात काई हुई विजू। हा। निकळ खाऊ रे माईती रो। निकळ खाऊ रे माईती रे। सारी तांडे मा वेगो प्रचार। वा भाई बोल। अरे धनुष हातेन तुंबडी माई गहू पाकरीच करन। बोल, बोल। काई फोडन दीट रे भगवान। भगवान रे। काई फोडन दीट रे भगवान। दिटी फोडतानी तुंबडीना गहू निकळे लागो तुंबडी माईती रे। बोल, बोल। जना चले झाले हे भिया। हा, हा। जना चले झाले धनुष हाते कर। जना चले झाले धनुष हाते कर। ओ, बाई। बाई तुंबडी फोडन दिटी या। वा। येर माईती तो घऊ निकळरोच। शाबास। येर माईती तो घऊ निकळरोच। शाबास। तुंबडी माईती कती घऊ निकळच काई? हा। तुंबडी माईती कती घऊ निकळच काई? वा। से बाई पोरी गीती जगोण गीती। आओ। जगोण वंदो वटान ताणी धनुष आते घर चलेगी चाल। देखा, धनुष आतेन तुंबडी आपण दिनी छा। वा। वो तुंबडी माईती घऊ निकळरोच। काई आपणेच तुंबडी माईती निकळरोच का वरकन बी निकळरोच करतानी बाई पोरी धाटी आरीच। हा। अन धनुष आतेन देखरी, धनुष आतेन। देखाई। झापा सात, धनुष सात, आप मुंड्यांग आरोच सुरा सात। वा। सुरा सारे कंती मुंड्यांग आयवाळोच सेवा भाया। शाबास। हमार शिवाजी महाराज एक नंबर विषय लगाय। वा। सुंदर विषय लगाय मान्यू। हा, मान्यू, मान्यू। म काई अतरा ज्ञानी छेनी। छेई, छेई। म समाज प्रबोधन कार्यक्रम करेवाळो मनक्या छू। हा, करनी, करनी। तरी बी तमार पावले पाऊल देन ताणी म चालू छू। चाल, चाल बापू, चाल। तमारो कृपा छ। हाव। नी तो काई छ जिंदगी। काई छेई महाराज। हा। हा, से मरेन आयेचा। से मरेन आयेचा। निकळनी पछ केर वाट देखरोच। जो लटक कती जान। तमनेन कूछू म। हा। कोनी आतेरी बोडी आचीच कस। कोनी आतेर आचीच महाराज। राजकुमार भिया केरो तो। काई कमत महाराज, आतरीच बेटीच बिचारी घर चली जाय। आतेरी बोडी आचीच कस। कोनी आत सेवा चालूच नी महाराज। आतेरी बोडी तो हा। सांजळा टोपरो घियम गाळदच कस। घियमच गाळदच महाराज, मली दो। अन परबाती कच कस ससरेन। हा। वडारी। उठ। उठ। मुंडो धो। मुंडो धो। मली दो खो। मली दो खो। अन खेतेम जो। खेतेन जो केनी। आतेरी बोडी। वाह। सासू ससरेन रो रोन मसळ मसळन हांगोळी कराव। करावच, करावच महाराज, रो रोन मसळ मसळन हांगोळी कराव। नी कमली बाई। आओ। आतेरी बोडी रो रोन मसळ मसळ हांगोळी करावच। करावच, करावच। सासू ससरेन। हवा। रो रोन मसळ मसळ हांगोळी करावच कस। करावच, करावच महाराज। पण कन्ना। सासू ससर छिदे जाव जन्ना, मर जाव जन्ना। करण कूछू तमनेन म। हा। सासू ससर आपणेन मळगेच। हा। याडी बाप सुद्धा आपणेन मळगेच। मळगेच। हमार शिवाजी महाराज। हा। ओर डोकरी आवडा पुण्यवान वेती देखनी। हावा। सेवा भाया जेना ओर पंगत करेर बाद सेन खरान ताणी डोकरी मृत्यु हुई कच, कतरी भाग्यवान केणो वोन। वा, वा। करताणी म कूछू तमनेन। हा। कर सेवा याडी आणि बापेरी रे। कर सेवा याडी आणि बापेरी रे। वाया कर नव्हे गो रे बेईमान। याडी बापेरो कीदो रे अपमान। हे गो रे बेईमान। याडी बापेरो कीदो रे अपमान। कर सेवा याडी आणि बापेरी रे। बोल, बोल। कर सेवा। वा। अरे याडी आणि बापेरी रे। वाया कर नव्हे गो रे बेईमान। याडी बापेरो कीदो रे अपमान। वाया कर नव्हे गो रे बेईमान। याडी बापेरो कीदो रे अपमान। हा। वा। ओ, हो। हा। शाबास। अरे नव मिना नव दन पेटेम घाली। बोल, बोल। नव मिना नव दन पेटेम घाली। वा। नव नाडीरो तोन दूध पराई रे। पराई। नव नाडीरो बेटा दूध पराई सवारी। नव नाडीरो बेटा दूध पराई। अरे आंगळी पकडन दुनिया बताई। वा, वा। आंगळी पकडन दुनिया बताई। वा। जागा झाड तू तारी झोळी हलाई रे। हलाई। जागा झाड तू बेटा झोळी हलाई सवारी। जागा झाड तू बेटा झोळी हलाई। कर सेवा भूलगो याडी बापेन। वाया कर नव्हे गो रे बेईमान। बापेरो कीदो रे अपमान। कर सेवा याडी आणि बापेरी रे, वाया करन वेगो बेईमान। नव मिना नव दन पेटेम घाली, नव नाडीरो याडी दूध रे पराई। वो याडी बाप। आज देखरो लबाड कोनी केरो म। शाबास। दम जी सेवा भाया तेच म लबाड बोलूनी। हा, लबाड कसोज बोलेनी तू। अन माती लबाड वेईनी बी। ए, कशेन बोलीस बा, तार जिलकरी मरेन तयार छ। मरेर बात छेनी। हा। वानु मत क। ऐ, मग पण माती लबाड सासीच वेईनी। वेईनी, वेईनी। मग का केरो छु? का? जेव्हा बोंबीचा देठ तुटे, माईकला, माईकला। तवा सखा विठ्ठल भेटे। बराबर? हा। ओरे खंती। वा। बस ओरे खंती भगवानेन वंदन करे, याडी बापेर सेवा करो। लकुच कोरे कागदे पाच भजने स्टेज अप कुचुम। वा। जो मनक्या याडी बापेर सेवा करतो विय। या। जो मनक्या याडी बापेर सेवा करतो विय। हा, हा। भगवान ओर जिंदगीमच कमी पाडे देवाळो छेनी। हा, हा। ई लकुचु म लक दुचु। हा, लकच आज महाराज। मालम छ? प्रॉपर्टी लेकन देना। सोपी बात छेनी। होय। कोई मनक्या धंधो करो विय, कोई मनक्या काई करो विय ओर माई। हा। यशस्वी लायवाळा माऊली ऊ घरेर माई बेटी, घरेर माई। बेटी। येच पुण्याई मोर छ। छ, छ, याडी बापेर। मालम छ? वा। पछ म तमनेन कुचु जते लगस याडी आणि बाप छ। हा। जिंदगीम दुखाव मत। जिंदगी मत दुखाव। हा। हा। लबाड कोनी, मार बाप मार सोबत छ। हा, महाराजेर बाप सोबत छ। आज 3 दन वेगे, म 3 तारीखेती भजनेन छु, 3 तारीखेन वेतो बिजापुरेन। वा। 4 तारीखेन वेतो उदगीर। शाबास। 5 तारीखेन वेतो येत वडदडा मुखेड। हा, वडदडा। आणि आज जकोण आपणा छोयन सवार जकोण चाळीसगाव। वा। मार बाप मार सोबत छ। सोबत, सोबत। जमगो तो गाडीम सोगोच काई। हा, सोगोच बिचारो, काई करिये। महाराजेर बाप सोबत छ। मार बाप सोबत छ। हा, ऊपर गो कोणती बिचारो। जीवतोच। जीवतोच। मार बाप सोबत छ नी। अन तार बाप छे? मारोई बाप छ। आपणोच बाप छ करन तो बगर हांगोळी रालडा रे चाहत। आपणोच छ। हांगोळी करे सोई भजन बोला। हा, महाराजेर बाप छ। हा। सेवा चालू छ नी। जरूर। आजे ताऊ काजू बदाम मालम छे। नु कार्यक्रम बुंदी झडप धोन रोज वाग्या। सेवा घण मोठ छ। हा, दकारो, दकारो। हो? हा। करतानी मग एकच वंदन। कशेर? जास्तीत जास्त भजन बोलू छु मग। वा। केर सारू? फक्त जवाने सार। हा। सदर जाओ। सदरो। इच्छा। हा। सदर्याती काई? हा। तमार पुण्याई बापेर लागीनी तमने न। हा। तम शाळा शिको। शिको। याडीर दर्शन करते जाओ, बापेर दर्शन करते जाओ, शाळा शिकते जाओ। शाळा शिकन परमात्मा तमेन आंगेर पायरीन ले जाव छु। तू कुणसो झंडा गाणा को जी शाळा शिकन? वेगो नी मारो। हा। कत्त ताऊ शिको जी मको? वेगो नी दे। हा। वेगो। हा। वेगो महाराज। देखो नी दे हमार पीएस काई नोकरीन रेतो कचू दे हमारा, हा, साहेबजी। वा। नोकरीन वेर बादूजी भजनेम डिग्र्या। आवगो, आवगो, आवगो। हा। हा। करतानी ए रांग। शाबास। साधु संत परमात्मा कच। हा। जना म एक छोटोसो विषय लिदो तो जगदंबार। वा। तमने कुचु म, जना जगदंबा जेन ब्रह्म भगवाने कन, वा, 33 कोट देवेर सभा भरी ती, ओ सभार माई चली जारी, सभार माई चली जारी। अने केलो नारद मुनीन देख लिदो याडी जगदंबान। वा, वा। काई केला गोरे भगवानो, भगवान मारो रे। काई केला गोरे भगवान। भगवान आहे वान। सामळ याडी मारी वातेन। वा भाई बोल। से देवा मेलेच कला गो ये सभाम। बोल, बोल। ना जगदंबा केरीस नारदा। पछ काई वेगो? से लोक आमेलेच केरोची। हा। पछ मई आमेली छु। वा। पण आमेली ची देर। हा। खरो स्वरूप छेनी याडी तारे। याडी तारे मारो रे। खरो स्वरूप छेनी याडी तारे। याडी तारे आहे वान। ओ, हा, खरो स्वरूप छेनी केरोची पछ कारण काई? हा। साडी पेरमेली, त्रिशूळ लेमेली, तलवार लेमेली, वा। चक्रच हातेर मा, वा। मातेम टोप छ। शाबास। अन खरो स्वरूप छेनी करन तू काय करोची मन? वा। नारद ई लढाई लगाड़ो मनक्या। हावनी, हावनी। एकांदी लढाई लगाड़ देन बाजू बेस जायरो। वा। हानु हिशोब रो वर कर। अरे, अरे, आज बी छ महाराज। कोनी माता, आज बी छ लोक। अच्छा, अच्छा, अच्छा। वसे नारद आज बी छ। अच्छा, अच्छा। तार कनेर खालच। हा। दुसरं गल्ली तार ठोक देन निकळ जाव। हा, गाडी बसारन ले जावत महाराज बोल। वसे लोक आज बी छ। हा। तार कनेर खालच। हा। दुसरं गल्ली तारच ठोक देन निकळ जावस। वा। हमार शिवाजी महाराज वे तो काई बी। ये। हा। काई ताल बडावर हानु के, ओर कनेर खालच। हा। अन ओरच गण ताणी निकळ जाव, निकळ जाव। जुई नारद मुनी के लागो माता। हा। तू देर आता आईची। शाबास। पण तार खरो स्वरूप छे, खरो स्वरूप। छेनी। तन केळो याडी जगदंबान, आवगी रिस ओसो आईच घरेन। वा, वा, ओ। पछ काई किदी विजू? हा। 1.25 लाखेरो पेरी पीतांबर। रे मारो रे। ए 1.25 लाखेरो पेरी पीतांबर। रे आए वार। 1.25 लाखेरो पेरी पीतांबर। वा। चांदा सूर्यान बसारी भांगेमा। बोल, बोल। चम चमक जोत करो। रे मारो रे। ए चली जारी नारदेर करो। रे आए वार। ओ, 1.25 लाखेर पीतांबर पेर लिदी। वा। वागे प असवार वेगी। वेगी। चांदा सूर्यान बसार लिदी। शाबास। चम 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 जे एकांदी जोत महाराज चलीगी। अन नारदेन केरीस नारदा। हा। आब देख, आबज। देख। वजी के लागो नारद मुनियोन। वा। चांदा सूर्या बसारेती खरो स्वरूप आयनी तार। वा भाई बोल। अनु बोले लागो रे भगवानो। भगवाने मारो रे। बोले लागो रे हीरा लालो। हीरा लाले आए वार। ओ हा माता। हा। तू चांदान बसारी काई? तू सूर्यान बसारी काई? शाबास। तारो खरो स्वरूप आयवाळो का आयवाळो? अब अतरी वात करे जगेन पोसेवाळ मालक, जगेन निर्माण करेवाळ याडी जगदंबा। हा। अरे त्रिभुवनेर माई आवडी रीस आई ओन, आवडी रीस आई। शाबास। क्रोध करेन लगी, क्रोध करेन लगी। पछ वजी वतेती आई विजू। वा। आई? आई। अब आताणी आप काई करेवाळ छ? हा। ई मुंडांगेर फेरी म तमनेन क्यू। हा, जुजु हमनेन आय, जुजु तमार लगस पटाते रिया, टाइमेरो बंधन छ। आजो, आजो रे। आज रे कारिया मारे हो रे। बाया, बायो, ब्रह्मचारी, वदायो एका, तारे आए वारे। हो, जय सेवालाल।